श्रीकामाख्या स्तोत्रम्। जय कामेशी चामुण्डे जय भूतापहारिणी जय सर्वगते देवी कामेश्वरि नमोऽस्तुते। विश्वमूर्ते शुभे शुद्धे विरूपाक्षि त्रिलोचने भीमरूपे शिवे विद्ये कामेश्वरि नमोऽस्तुते। माला जये जये जम्भे भूताक्षि क्षुभिते क्षये महामाये महेशानि कामेश्वरि नमोऽस्तुते। भीमाक्षि भीषणे देवी सर्वभूतभयङ्करी कराली विकराली च कामेश्वरि नमोऽस्तुते। काली कराल विक्रान्ते कामेश्वरि हरप्रिये सर्वशास्त्रसारभूते कामेश्वरि नमोऽस्तुते। कामरूपप्रदीपे च नीलकूटनिवासिनी निशुम्भशुम्भमथनी कामेश्वरि नमोऽस्तुते। कामाख्ये कामरूपस्थे कामेश्वरि हरिप्रिये कामानां देहि मे नित्यं कामेश्वरि नमोऽस्तुते। वपानाढ्यमहावक्त्रे तथा त्रिभुवनेश्वरी महिषासुरवधे देवी कामेश्वरि नमोऽस्तुते। छागतुष्टे महाभीमे कामाख्ये सुरवन्दिते जय कामप्रदे तुष्टे कामेश्वरि नमोऽस्तुते। भ्रष्टराज्यो यदा राजा नवम्यां नियतः शुचिः अष्टम्यां च चतुर्दश्यामुपवासि नरोत्तमः संवत्सरेण लभते राज्यं निष्कण्टकं पुनः। यैदं शृणुयाद्भक्त्या तव देवि समुद्भवं सर्वपापविनिर्मुक्तः परं निर्वाणमृच्छति। श्रीकामरूपेश्वरि भास्करप्रभे प्रकाशिताम्भोजनिभायतानने सुरारिरक्षस्तुतिपातुनोत्सुके त्रयीमये देवनुते नमामि। सितासिते रक्तपिशाङ्गविग्रहे रूपाणि यस्याः प्रतिभान्ति तानि विकाररूपा च विकल्पितानि शुभाशुभानामपि तां नमामि। कामरूपसमुद्भूते कामपीठावतंसके विश्वाधारे महामाये कामेश्वरि नमोऽस्तुते। अव्यक्तविग्रहे शान्ते सन्तते कामरूपिणी कालगम्ये परे शान्ते कामेश्वरि नमोऽस्तुते। यासु शुष्मान्तरालस्था चिन्त्यते ज्योतिरूपिणी प्रणतोऽस्मि परां धीरां कामेश्वरि नमोऽस्तुते। दंष्ट्राकरालवदने मुण्डमालोपशोभिते सर्वतः सर्वगे देवी कामेश्वरि नमोऽस्तुते। चामुण्डे च महाकाली काली कपोलहारिणी पाशहस्ते दण्डहस्ते कामेश्वरि नमोऽस्तुते। चामुण्डे कुलमालास्ये तीक्ष्णदंष्ट्रा महाबले शवयानास्थिते देवी कामेश्वरि नमोऽस्तुते। इति श्रीकामाख्या देवी स्तोत्रं सम्पूर्णम्।